आइए देखते हैं बैठन मजा आएगा। नहीं आज बूढ़ा रोज बाजार के दिने भाग जाता रे ना आज आरे पार हो आज पहले ही से व्यवस्था लेकर चलता नहीं चल आज बूढ़ा जहाँ भेटा जइबन सब टेंशन उठा के कहा जाने कहाँ देता रहे रखत रहे बुझाते नहीं खे साला। आओ इजा बैठल बाड़ इतना दिन से नौकरी कैलो आराम आराम करे के चाहिए तो के बुढ़ापा में अब तो के पेंसिलो मिलत हो। अरे का करबो देखा दूगो लइके एगो के बियाह कर देनी। अच्छा एगो बड़का साला निकम्मा बा एगो काम नहीं कर। अच्छा आ 5 गो 6 गो लइका जन मतलब एगो कोनो काम करत नहीं करे का करत हो आ वही ले घूमता दिन भर पैसा रुपया हमरे से मांगत एगो पेंशन मिलता तो छोटका बकरा के पढ़ाई ले है बैठा बैठा ना कहता नदी बात आ देखा घूमता आ वइबो करी। अच्छा आ वइबो करी एगो घर में कोनो काम नहीं कर पेंशनवा खाली हाला कइले के आधा पेंशन हमरा के दो। ए का होता हो जा ना ना कुछ नहीं कहू एजा का करते रहो तू ए जे बैठल बन हाथन सुन तारा ई ना बुझाला कि बाजार के दिन घर सब्जी उब्जी आवेला हाँ तो कमात नहीं खा ए कमाता नहीं छोटे उम्र में हमार तू बियाह करा देलो हाँ कि घर में खाए बनाए वाला केहू नहीं थे हाँ आज कहतर कि कमाता नहीं हम कमाए जाई मेहरारू के छोड़ के हाँ पेंशन का काय खातिया होता पेंशन आवा देख लो पेंशन मिला तो छोटका के पढ़ाई ले 1 रुपया छोटका के देला नहीं। अच्छा हमरा के कहीं से फेकल उठा के लिए बड़ो आई कहता नहीं कि पेंशनवा में से बात हमरा आधा चाहिए इतना याद रख लो ए मतलब 20,000 पेंशन में का करी हम ये तो हमारा आधा भइल कि ना ओइमे से अरे भइल तो का आधे ना भई हाँ तो आधे हमरा के दे तो घर चलावे के बा ए सुनो बियाह करा देलन हमार आए पतो है आ गई आ 3 बेरा घर में गरम रोटी खाता रहे पतो है के हाथे उ निमन लगता आधा पेंशन में दिन तो खराब हो गई तो बियाह करे ने तबे तो निमन कोई ने दिन भर ना एने घुमा तो दड़ो ना होई पेंशन आधा दे आ छोटका के बियाह कराबो शुक्रो मेहरारू आवे वो खाना बना हम मेहरारू के ठेला पड़ गई बा हाथ में रोज हमरा के राती खाली बोलत यो सही बात ना सही बात कह मान ला छोटका पढ़ता लिखता पढ़ ली तो ओकरो मान ला ए तो हमरो तो पढ़ते में बियाह हवा भइल हमू तो इंटर में से पास कइम तू गप दे बियाह कर देला हमार कि घरे खाना के बनिहार के उ नहीं थे आ चलो ठीक बा का कहता हम पढ़ के ना कोनो नौकरी करती माने का कहे के चाहत रहो हम कहे के ये चाहतनी कि हमरा आधा चाहिए पेंशन में से आ बखरा लगावा आ छोटका के बियाह को ओकरो मेहरारू वो खाना बने। हां सही बात बा हां सही तो कहता ए आ तू सुन तोहरे सब चलते ही सिखावत रह ई करत रह बुढ़ा हम कुछ ना सिखावे नहीं हो का मने तू बुझत रह बुढ़ाऊ के भड़कावत रह जिन जना भेटा दियन गांव के लोग हमरा बुढ़ाऊ से बतियावत तो उनका मार का चौंगड़ू सब फाड़ दे में